और चलिए हमरे फिर से कुछ नाचे वाला गीत बटे जाती रोने कर पसंद और फरमाइश बटे जाती और मंच में लगाती आवाज सुहाना देवी जी के नाचे वाला गीत कर साथ। और देखो ऐसा खूबसूरत बेला ऐसा झूमे को नाचे कर पल सुहाना देवी जी कर आवाज कर साथ हमने लगाती आवाज। और सुहाना देवी जी के बाद फिर से डांस को लेकर तैयार रहेंगे प्रिया जी आप, लेकिन पहले हमरे गीत और संगीत बटे जाती सुहाना देवी जी कर आवाज के रौले कर नाम करे बटे हमरे जाती। और देखो बहुत खुशी कर बात लागेला जब ऐसा सुंदर कार्यक्रम का आयोजन होवेला। फिलहाल हमरे कर बहन मन कर साथ मिला थे, हमरे कर भाई मन कर साथ मिला थे। देखो जिंदगी में खाली परेशानी ही परेशानी है, कोई अपन जानी से परेशान है तो कोई मतवार मर्द से परेशान है। सब परेशानी के हमरे घर में छोड़ के एंजॉय करे ले, खुशी मनाए ले, यही नाचत ही और झूमत ही देखो कते बेस लागत है। और फिलहाल मैं चाहूंगा पाएंगे मंच पर सुहाना देवी जी अपनी खूबसूरत आवाज को लेकर। और बैठ के हमरे कर माए मन दिखाता है, हमरे कर बाप मन दिखाता है, सुंदराई सुंदराई भौजी मन और दीदी मन सबकर साथ मिला थे, बहुत बेस लागत है। चलिए हमरे फिर से कुछ नाचे वाला गीत बटे जाती सुहाना देवी जी कर आवाज के रोरे कर नाम करे बटे जाती। और देखो हमरे कर जो परंपरा है, हमरे कर जो संस्कृति, हमरे कर जो कल्चरल है, हमरे वैसने गीत के सुना थी जो हमरे कर पुरथा कर देवल है। कैसन जब बांस कर बांसुरी और मांदर कर थाप बाजेला तो हमरे कर दिल अपने आप कुछ गुदाए लागेला। देखो गावत ही ना बजा थी, दोसर कर गावल गीते नाचा थी, अपन परंपरा अपन संस्कृति के भूला थी। देखो तो हमरे करने जाती, लेकिन आज हमरे एक साथ झूमा थी और नाचा थी मांदर कर थाप और बांसुरी कर तान कर साथ आज वाला कार्यक्रम कर मजा लेवा थी और लगा थी आवाज सुहाना देवी जी के कर पसंद वाला गीत कर साथ। आई मंच पर सुहाना जी। कहाँ कर लगा चराई अंगना में बैठे कहाँ कर ए बाबा कहाँ कर लगा चराई।